कॾहिं कॾहिं कुझु औरतूं माली मुश्किलातनि मुड़ुस पारां थोरी सख़्ती सहेलियुनि पारां ॾेखारियल साए बाग़नि यानी वॾनि ख़्वाबनि ऐं केतिरनि ई दिलि जी तकमील जी ख़ातिर पैदा थींदड़ जज़्बात जे करे मुड़ुस खां तलाक जो मुतालबो करे वेंदियूं आहिनि। अहिड़ियुनि भेनरुनि खे अर्ज़ु कंदुसि त हिन मुतालबे खां पहिरियां पंहिंजे पाड़े में रहंदड़ कंहिं तलाक याफ़्ता बेवा जी ज़िंदगी जी मुश्किलातुनि जो हिकु सरसरी जाइज़ो ज़रूर वठनि। वधीक ही बि सोचे वठनि त नओं मुड़ुसु मिलंदो या न। जेकॾहिं मिलियो त इहो पहिरें खां घणो बहितर हूंदो। इन जी गारंटी तव्हांखे केरु ॾेई रहियो आहे? मुंहिंजा ऐं तव्हांजा आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, जेका औरत कंहिं ख़ासि यानी मजबूरी जे बग़ैर तलाक घुरे फ़हरामु अलैहा राइहतुल जन्ना, उन ते जन्नत जी ख़ुशबू बि हराम आहे। हिकु ॿियो फरमान बि तवज्जो में रहे, कालल मुख्तलिआत हुन्नल मुनाफ़िक़ात। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इरशाद फरमायो, पंहिंजे मुड़ुस खां बग़ैर कंहिं उज़र जे खुला घुरण वारियूं मुनाफ़िका आहिनि। सोशल मीडिया सिंधी दावती इस्लामी प्लेटफॉर्म्स के लाइक्स फॉलो शेयर कयो, सब्सक्राइब कयो।